आपण मैंने जदि पीएम किसान योजना पैसा पाइसन पीएम किसान योजनार जदि हिताधिकारी अच्छन बोले आपण मैंने प्रति मासरे 3,000 लेखा पाइबे। तो केनता पाइबे 3,000 लेखा देखुन आपण तो वीडियो देखला पर कथा के सुनला पर टिके चकित भी लगुथिबा आपनको। चकित हेबार किछि नहीं न खाली वीडियो के जदि देखबे बोले आपण मैंने बुझबे जानबे जे केनता मिलबा 3,000 टंका प्रति मासरे। आपण मैंने जानिथिबे जेनटा पीएम किसान योजना रे जेन पैसा मिलसी बरस के 6,000 टଙ୍କା ଆଉ गुटे किस्ती 2,000 मिलसी 4 मासरे थोरे मिलसी एटा सबे जानिछन। हेले जेन पीएम किसान योजना जेते भी हिताधिकारी अछन जेते भी पैसा पाउछन समस्ते जदि चाहेबे बोले समस्त पाई पारबे 3,000 लेखा प्रति मासरे। सेटा भी आपण माने जेनटा कि देखुन प्रति मासरे पाइबे बरस के पूरा जेनटा कि 12 30 36,000 टଙ୍କା पाइबे। बाकी आपण माने ध्यान देकर बुझबार अच्छे ध्यान देकर जानबार अच्छे जदि जानुछन बुझुछन आपण माने जेनटा कि पूरा पाइबे 3,000 टଙ୍କା। देखुन जेते बेले अपडेट आसी आमे आपनको जेनटा कि कहसु आमे जदि आपनको ठगी भणी कर अपडेट देमु बोले हमर हाथु का पैसा देमु के आमे जेनटा सरकार तरफ अपडेट आसी सेटा आमे अपडेट देसु। सेतिर भितरे जेन माने जानसन अनेक किछि लाभ पाइसन जेन माने नहीं जानन नहीं पाई पारन। तो आज भी गोटे एंता गोटे बहुत बढ़िया अपडेट अच्छे जेनटा कि देखुन प्रति मासरे 3,000 टଙ୍କା बोले भी गोटे खेचड़ कथा नहीं सेटा तो आपण माने जेनटा कि वीडियो देखला पर एका बुझबे और जानबे जे इटा जेनटा सते मिलबा कि मिछे मिलबा बोली करी और भाबुछन बेले भी आपण माने देखि दुन मुई आपन के कहि दउछे केनता करी आपण माने प्रति मासरे 3,000 टଙ୍କା पूरा गारंटी पाइबे। देखुन पीएम किसान योजनार पैसा केन मान के मिलसी भूमिहीन मन के तो नहीं मिले सेटा आपण जानिछन केवल जेनटा कि चाषी हिताधिकारी मान को एका मिलसी बाकी लोग को नहीं मिले। जेन मानकर पाखे चाष जमी अच्छे पाटा अच्छे पर्चा अच्छे जेन माने चाषी अछन योग्य हिताधिकारी से मान के मिलसी। सेटा भी आपण माने जानिछन 5 एकड़ तल के थिले एका मिलसी और 5 एकड़ ऊपर के थिले बड़ चाषी मान को भी पीएम किसान योजनार पैसा एखा नहीं मिलबा। केवल जेनटा कि 5 एकड़ तल के जदि थिबा बेले से मान के मिलुछे पीएम किसान योजनार पैसा। तो जेटा कि आपण माने जानिथिबे क्षुद्र चाषी अछन मीडियम चाषी अछन ई मान को मिलुछे और बड़ बड़ चाषी मान के एक्चुअली पीएम किसान योजना पैसा भी नहीं मिलबार। तो इथिर लगी जेन मानकर पीएम किसान योजना पैसा पाउछन तो से माने योग्य हिताधिकारी अछन तो से माने एखा जेनटा कि पाई पारबे प्रति मास रे जेनटा कि 3,000 टଙ୍କା। तार संगे देखुन आपण जानिछन जे अनेक लोकर पाखे वर्तमान भी चाष जमी अच्छे पाटा अच्छे पर्चा अच्छे से माने पीएम किसान आवेदन नहीं करबार कि पीएम किसान योजना पैसा नहीं भी पाइबार वर्तमान भी अछन अनेक हिताधिकारी अछन जेन माने चाषी हिताधिकारी चाष काम करसन निजर नारे भी जमी पर्चा मने अच्छे जगह मने भी अच्छे किंतु से माने जेनटा कि पीएम किसान योजना लाभ नहीं भी पाइबार और से माने एक्चुअली जदि देखमा बेले अनेक लोग वर्तमान भी बाकी अछन जेन माने कि पीएम किसान योजना पैसा नहीं पाइबार। ठीक अच्छे तो देखुन जेन माने पीएम किसान योजना पैसा नहीं पाइबार जदि चाषी अछन तांकर निजर नारे जदि जमी अच्छे पाछा अच्छे पट्टा अच्छे बोले से माने भी 3,000 टଙ୍କା पाइबे। खाली पीएम किसान योजना हिताधिकारी बोली कर नहीं से पीएम किसान योजना पैसा पाउथिले भी कि पीएम किसान योजना पैसा नहीं पाउथिले भी से माने भी इनर लाभटा उठाई पारबे प्रति मासरे 3,000 टଙ୍କା पाई पारबे। हेले देखुन इटा केन मानकर लागि उपलब्ध अच्छे जेनटा पंचायत एरिया जेन पंचायत एरिया अच्छे पंचायत एरिया रे जेन माने आसुछन से माने खाली पाइबे और जेनटा कि सहरांचल रे जेन चाषी अछन से मानकर लागि नहीं से जेन माने टाउन रे सिटी रे अछन तांकर लिस्ट सेनो जदि अच्छे टाउन लिस्ट रे सिटी लिस्ट रे बोले से मान नहीं पड़ीटा इटा केवल जेन माने पंचायत एरिया रे तांकर लिस्ट अच्छे चाषी बोली करी से माने एका पाइबे। देखुन केनता पाइबे मुई आपण मन को कहि दउछे और आवेदन भी केनता करबे जे मुई कहि देबे एटा हेमेती नहीं मिले एटा आपन को आवेदन करबा के पड़बा। पीएम किसान योजना जेनता आवेदन करथिले अनेक लोग तो कालिया योजना भी जेनटा कि पाउछन रिडायरेक्ट हेकरी और अनेक लोग जेनटा कि पीएम किसान आवेदन भी करिछन सेनता आपन को गुटे आवेदन करबा के पड़बा। और केते बेले पैसा पाइबे देखुन पीएम किसान योजना रे जेनटा कि आपण माने जेन चाषी अछन एबे जेन 2,000 टଙ୍କା पाउछन 4 मास रे थोरे पाइसन सेटा आपण माने प्रति मास रे पाइबे। केबे पाइबे देखुन जे आपण मान को जेते बेले 60 वर्ष हे जिबा 60 वर्ष आपन को इटा देखुन केते वर्ष लगी लागू होइछे 18 वर्ष रु 60 वर्ष 18 वर्ष रु 60 वर्ष भितरे जेन माने अछन से माने इटा आवेदन करि पारबे। अब ये आवेदनटा आपण माने जे कोनोसी सीएससी सेंटर के जाई करि पारबे आवेदन
आवेदन करबाक पड़वा। आउ इ पैसा जेन मिलवा 3,000, इ 3,000 मिलवा जेन योजनाटा हेउचे से योजनार नाँटा देखुन पीएम किसान मानधन योजना। କାଁ ଯୋଜନା? ପିଏମ୍ କିଷାନ ମାନଧନ ଯୋଜନା। ପିଏମ୍ କିଷାନ ମାନଧନ ଯୋଜନାରେ ଆପଣମାନେ ଅନଲାଇନ୍ ଆବେଦନ କରିବେ। ଅନଲାଇନ୍ ଆବେଦନ କଲା ପରେ ମନେ କରୁନ୍ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏବେ 40 ବର୍ଷ ଯଦି ହେଉଛେ, ଆପଣଙ୍କୁ ଯେନ୍ ଦିନ 60 ବର୍ଷ ପୁରିଯିବା, ଜନ୍ମଦିନରୁ ଯେନ୍ ଦିନ ଆପଣଙ୍କୁ 60 ବର୍ଷ ପୁରିଯିବା, ଜନ୍ମଦିନରୁ ହିସାବ ହେବା, ଜନ୍ମ ଡେଟ୍ରୁ, ଆଉ 60 ବର୍ଷ ଯେନ୍ ଦିନ ହେଇଯିବା ତାର ଆର ମାସନୁ ଆପଣମାନଙ୍କୁ 3,000 ଟଙ୍କା ପେନସନ୍ ଆକାରରେ ଆପଣଙ୍କର ଖାତାକେ ପୁରା ଡାଇରେକ୍ଟ ପଇସା ପହଞ୍ଚିବା। ଏବେ ଯେନ୍ତା ଭତ୍ତା ପଇସା ମିଲ୍ସି, ଭତ୍ତା ଟଙ୍କା ଯେନ୍ ପାଉଛନ୍ ଭତ୍ତା ପଇସା ସେନ୍ତା ଆପଣମାନେ ପ୍ରତି ମାସରେ ପାଇବେ। ଏବେ ଯେନ୍ ଭତ୍ତା ନେଇ ମିଲୁଛେ ସେନ୍ତା ମାସକେ ମାସ ଯେନ୍ ମିଲ୍ସି ସେନ୍ତା ଆପଣମାନେ ପେନସନ୍ ଆକାରରେ ସେଇଟା ବି ଗୋଟେ ଭତ୍ତା ଭାବି ଦଉନ୍, ଯେନ୍ଟାକି ମାନଧନ ଯୋଜନାରେ ଚାଷୀମାନଙ୍କର ଲାଗି ସରକାର ଯେନ୍ଟାକି ଅପଡେଟ୍ ଦେଇଛନ୍। ଆପଣମାନେ ଯେନ୍ଟାକି ପ୍ରତି ମାସରେ ପାଇବେ। ଏବେ ନେଇ ପନ୍ ଆପଣମାନେ ଏବେ ଆବେଦନ କରିବେ। ଆଉ ଆବେଦନ କଲା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଦେଖୁନ୍ ବୟସ ହିସାବରେ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ଗୋଟେ ପିଏମ୍ କିଷାନ ମାନଧନ ଯୋଜନାରେ ଡିପୋଜିଟ୍ କରବାକେ ପଡ଼ବା। ବେଶୀ ନାଇଁ ପଡ଼େ, 100 ଟଙ୍କା, 150 ଟଙ୍କା, 50 ଟଙ୍କା, 60 ଟଙ୍କା ବୟସ ହିସାବରେ ଯେନ୍ଟାକି ପଡ଼ବା ଆପଣମାନେ ଡିପୋଜିଟ୍ କରତେଲ୍ ଚାଲିବେ। ପ୍ରତି ମାସରେ ଆପଣମାନେ ବି ସେଟା ଡିପୋଜିଟ୍ କରିବେ। 50 ଟଙ୍କା ପଡ଼ୁ କି 60 ଟଙ୍କା ପଡ଼ୁ, ଅଧିକ ନେଇ ସେ। ଆପଣମାନେ ତ ଜାନିଛନ୍ 50 ଟଙ୍କା, 60 ଟଙ୍କା, 100 ଟଙ୍କା ଖାଇ ପିଇ ଦେଲେ ଦିନକେ ସରି ବି ଯାଉଛେ ବେକାର ଫାଲତୁ ଖର୍ଚ୍ଚା ମାନକେ। ସେଟା ଯଦି ରଖି ଦେଇଥିମା ଆମେ ବେଲେ କାମ ଦେବା। କେତେବେଲେ କାମ ଦେବା? ଆମକୁ ଯେତେବେଲେ 60 ବର୍ଷ ହେଇଯିବା, 60 ବର୍ଷ ଯେତେବେଲେ ପୁରିଯିବା, ଜନ୍ମ ଡେଟ୍ରୁ 60 ବର୍ଷ, ତାର୍ ପରେ ତାର୍ ଆର ମାସରୁ ଡାଇରେକ୍ଟ ଖାତାକେ ଆସବା 3,000 ଲେଖା ଭତ୍ତା ପଇସା ହିସାବରେ ଆପଣମାନେ ପ୍ରତି ମାସରେ ପାଇବେ 3,000 ଲେଖା। ଆରାମସେ ଆପଣମାନେ ଯେନ୍ଟାକି ଘରେ ବସିକରି 3,000 ଲେଖା ପେନସନ୍ ଆଇବା ଆପଣମାନେ ଯେନ୍ଟାକି ପାଇବେ। ତ ଇଥିର୍ଲାଗି ଆପଣମାନେ ଅନଲାଇନ୍ ଆବେଦନ କରିବେ। ଆପଣମାନେ ଡାଇରେକ୍ଟ ଯିବେ ସିଏସସି ସେଣ୍ଟରକେ, ଯେକୌଣସି ସିଏସସି ସେଣ୍ଟରକେ ବି ଯିବେ ଆପଣମାନେ ଯେନ୍ଟାକି ଆବେଦନ କରିପାରିବେ ପିଏମ୍ କିଷାନ ମାନଧନ ଯୋଜନାତି। ଆଉ ଏ ପିଏମ୍ କିଷାନ ମାନଧନ ଯୋଜନାତି ସରକାର ଯେନ୍ଟାକି 3,000 ଲେଖା ଦଉଛନ୍। ବାକି ଏବେ ନାଇଁ ମିଲେ ଆପଣମାନଙ୍କୁ ମିଲ୍ବା 60 ବର୍ଷ ଭର୍ତ୍ତି ହେଇଗଲା ପରେ। ଆପଣଙ୍କର 60 ବର୍ଷ ପୁରି ଗଲା ପରେ ଆପଣଙ୍କୁ ମିଲ୍ବା। ଆପଣଙ୍କର ପଇସା ବାନ୍ଧାଟା କି ଆପଣଙ୍କର ଆବେଦନ କଲାଟା 60 ବର୍ଷ ନେଇସେ। ଆପଣଙ୍କର ଜନ୍ମ ଡେଟ୍ରୁ ଆପଣଙ୍କର ହିସାବ ହେବା 60 ବର୍ଷ ଯେନ୍ ଦିନ ପୁରବା ତାର ଆର ମାସରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ପଇସା ମିଲ୍ବା 3,000 ଲେଖା ପୁରା। ଏଟା ଯେନ୍ଟାକି ଅନେକ ଲୋକ ଆବେଦନ କରି ସାରଲେନ, ଅନେକ ଲୋକ ଯେନ୍ଟାକି ଇ ଯୋଜନାରେ ସାମିଲ ହେଇ ସାରଲେନ। ବାକି ଆପଣମାନେ ବି ଯଦି ଚାହୁଁଛନ୍ ସାମିଲ ହେବା ଲାଗି ବୋଇଲେ ଆପଣମାନେ ବି ସାମିଲ ହେଇପାରିବେ। ଆର୍ ପିଏମ୍ କିଷାନ ମାନଧନ ଯୋଜନାତି 3,000 ଲେଖା ପ୍ରତି ମାସରେ ପେନସନ୍ ଆକାରରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ବି ପାଇପାରିବେ। ଆରାମସେ ଯେନ୍ଟାକି ଆପଣଙ୍କୁ 60 ବର୍ଷ ଯେତେବେଲେ ହେଇଯିବା ତାର ବାହାରେ ଯେନ୍ଟାକି ଆପଣମାନଙ୍କୁ ପ୍ରତି ମାସରେ ମିଲ୍ବା। ଆର୍ ଗୁଟେ କଥା, ଆପଣଙ୍କର ଯଦି ମନେ କରୁନ୍ ଭଗବାନ ତ ଏତ୍କି ନାଇଁ କରୁ, କିନ୍ତୁ ସବୁ ଲୋକ ତ ଆମେ ବଞ୍ଚିକରି ନାଇଁ ରହୁଁ, ଦିନେରେ ଦିନେ ବି ଆମେ ଡେଥ୍ ହେମା। ତ ଯେତେବେଲେ ଆମର ମନେ କରୁନ୍ ପାଉଥିମା ଆମେ ପଇସା 60 ବର୍ଷ ହେଇଗଲା ପରେ ବର୍ଷେ, 2 ବରଷ, 4 ବରଷ, 5 ବରଷ, 10 ବରଷ, 20 ବରଷ ବି ପାଇଥିମା। ଆର୍ ଯଦି ଆମର ଡେଥ୍ ହେଇଯିବା, ମୃତ୍ୟୁ ହେଇଯିବା ବୋଇଲେ ଯିଏ ନୋମିନି ଥିବେ, ଘରର ଯିଏ ବି ତ ନୋମିନି ଦେମା ନା, ଘରର ଯିଏ ନୋମିନି ଥିବେ ସେମାନଙ୍କୁ ମିଲ୍ବା 1,500 ଲେଖା। 3,000 ଯେତେବେଲେ ଆପଣ ପାଉଥିବେ ତାର ଅଧା ମିଲ୍ବା, 1,500 ସେଟା ଭତ୍ତା ପେନସନ୍ ଆକାରରେ ମିଲ୍ବା। ଯିଏ ନୋମିନି ଥିବେ ସେମାନଙ୍କୁ ମିଲ୍ବା। ଇ ହିସାବରେ ଅଛେ ଆପଣମାନେ ବି 3,000 ଟଙ୍କା ପାଇବେ ଯଦି ଆପଣ ଚାଷୀ ଅଛନ୍ ବେଲେ। ଆର୍ ଭୂମିହୀନ ମାନକେ ଏଇଟା ନେଇ ହୁଏ। ଆପଣମାନେ ଯେନ୍ଟାକି ସବୁଦିନ ଏଟା ଚାଲୁ ଅଛେ, ଆପଣମାନେ ଆବେଦନ କରିଦଉନ୍। ଆପଣମାନେ ଯେନ୍ଟାକି ବୟସ ହିସାବରେ ପଇସା ଡିପୋଜିଟ୍ କରବାକେ ପଡ଼ବା। 50 ପଡ଼ୁ, 100 ପଡ଼ୁ, 150 ଯାହା ବି ପଡ଼ୁ ଆପଣମାନେ ରଖତେଲ୍ ଚାଲବେ ବୋଇଲେ ମାସକେ ମାସ ଆପଣମାନଙ୍କୁ ବି ଯେନ୍ଟାକି ଡିପୋଜିଟ୍ କରବାକେ ପଡ଼ବା। ଆର୍ ଯେତେବେଲେ ଆପଣଙ୍କୁ 60 ବରଷ ହେଇଯିବା ଆପଣମାନେ ଆରାମସେ 3,000 ଲେଖା ପାଇପାରିବେ।